अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह डियर व्यूअर्स तव्हांखे पंहिंजे चैनल लैंड विद थाली में ख़ुशामदीद चऊं था। अॼु असां नंबर 3 रूल पढ़ंदासीं इन जो त असां सिंगुलर खे प्लूरल कन्वर्ट कीअं कंदा आहियूं, कहिड़े तरीक़े सां कंदा आहियूं। अॼु असांजो तरीक़ो नंबर 3 आहे। अचो त हिन जी डेफिनेशन पढ़ूं था। चए थो नाउन्स डेट एंड एफ आर एफ ई जनरली चेंज द एंडिंग टू वी ई एस फॉर प्लूरल। उहे वाहिद इस्म जिन जी पिछाड़ीअ में एफ या एफ ई अचे उन्हनि जो जमो एफ या एफ ई खे हटाए वी ई एस लॻाइण सां ठहे थो। यानी कुझु अहिड़ा नाउन आहिनि की जंहिंजे पोयां एफ या एफ ई ईंदी आहे। ठीकु, त असां जस्ट उन्हनि खे जेको आहे सो एफ खे हटाए करे उन्हनि जे पोयां वी ई एस लॻाईंदा आहियूं त उहे असांजे वाहिद खां जमो थी वेंदा आहिनि। अचो त ॾिसूं था, हेॾां टेबल हिकिड़ो ठहियलु आहे, हेॾां सिंगुलर नाउन लिखियलु आहे, वाहिद प्लूरल नाउन यानी जमो। हाणे लीफ आहे एल ई ए एफ, ॾिसो हिन जे पुठियां आख़िर में पिछाड़ीअ में एफ आहे। हाणे हिन जो जमो कीअं ठहंदो, एल ई ए वी ई एस, ॾिसो एफ कढी करे असां वी ई एस आईंदे त हिन जो जमो ठही वियो यानी लीव्स। हाफ आहे, इन जे पोयां बि एफ आहे, हिन जे पोयां वी ई एस हाफ्स। वॉल्फ आहे, वॉल्फ जे पोयां बि वी ई एस आईंदे काफ आहे, इन जे पोयां बि वी ई एस आईंदे यानी काफ्स थी वियो। जीअं लाइफ आहे एल आई एफ ई, इन में एफ ई बि पोयां अथसि, एल आई वी ई एस आईंदे, असां एफ ई कटे करे वी ई एस आईंदे लाइफ्स थी वियो। नाइफ आहे नाइफ्स, वाइफ आहे वाइफ्स, थीफ आहे थीव्स, शेल्फ आहे शेल्फ्स। यानी कुझु अहिड़ा नाउन्स आहिनि जंहिंजे पोयां एफ या एफ ई हूंदी आहे, त सिंपल असां उन्हनि जो जमो ठाहिण जे लाइ असां एफ ऐं एफ ई खे हटाए करे उन्हनि जी जाइ ते वी ई एस लॻाईंदा आहियूं त उन्हनि जो जमो ठही वेंदो आहे। हीअ असांजो रूल नंबर 3 हुयो। इंशाअल्लाह असां अॻिते रूल नंबर 4 बि पढ़ंदासीं। जेकॾहिं तव्हां असांजे चैनल ते अञा नवां आहियो या सब्सक्राइब न आहे कयो त असांजो सब्सक्राइब करे छॾियो, बेल आइकन जो बटन बि दॿायो त जीअं असांजी हर नई नोटिफिकेशन अव्हां ताईं मिलंदी रहे। ख़ुदा हाफ़िज़।